আজকের ঘটনা কি? আজ একটা বিরাট ফাটাফাটি হইব। कुछ बलका के कुछ लहरा के हिरनी जैसी चलती है, पल में तोला पल में भाषा कितने रंग बदलती है, जिसको चाहे पागल कर दे। बरसात के मौसम में तन्हाई के आलम में मैं घर से निकल आया, बोतल भी उठा लाया, अभी जिंदा কইলে না সখী কোনে গ্রামে তোর বাড়ি, কইলে না কি পাগল বানাইলা বেয়ান খাওয়াইয়া পান, এক নজর না দেখলে তোমায় মন করে আনচান, কি মায়া লাগাই নিশিরাতে ভালোবাসার গান শুনাইতাম। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।